जेजुनु येवंकसच्या मनशापुताच्या येण्या उद्देशी उलयतना बेई दिसत धैर्य चुकत. धैर्य चुकयनासतना मागोंक जेजुनु दिवचो उलो देवस धैर्य दिता, देवस नीत करून दिता. आधार दिवच्यान देव गळाई करिना, देवस आपल्या पाटलाव्यांक आधार म्हणून कळयतात. हांचे मोदे जेजून सांगलेली अनितीच्या नीती करताची वपार देवा नीतीदाराक आणि मनशा नीतीदाराक तुलन करून देवा नीतीदाराचो मनोभाव विबरितात. देवाक वा मनशाक लेखी नासलेलो तो खोटो नीती करत जर एके स्त्रियेच्या दोषींक बोलता तर सर्व बरो देव निरंतर बॉब मारच्या उल्याक कान दंभित बिलकुल ना. खोट्या नीती करताच्या निदर्शनांत सर्व बऱ्या देवाचे प्रतिरूप आणि त्या देवाचो मनोभाव जेजून उगडापो केलो. वपारींत नीत मागून येवची एकली स्त्री, तितलेंच न्हय ती एक विधव अशें म्हणटना दादल्या आधार नासलेली, पूण तिचे निरंतर प्रयत्न तिका आधार जोडून दिता. आपणा सरशीन येवच्या अस्कत्यांक, निराधाऱ्यांक, निराशांक देव बाचावी लाभयता म्हणलें ही वपार विवरिता. तरी मनशापूत येतलो तेन्ना संवसारांत ताका भावार्थ पळोवंक मेळटलो म्हूण तुमी चिंतात. ह्या जेजूच्या सवालांत निरंतरतायेक ओत्तू दिला. भावार्थ एके घडयेचो विशय न्हय, भावार्थ जिवीतभर विचार. भावार्थ आणि निरंतरताय एका नाण्याच्यो दोन कुशी. कळमीत नसलेल्या भावार्थाची निरंतर जर आमकां करूं दादोशी.